जेन ला जलना जलाओ, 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 जलाओ। मन ऐसे सोच लेथे इंसान मन कि ये मन फ्री फंड में लेके ऐश करत हे, ऐसे वाला नहीं। तो देख सकत ह संगवारी हो, एदे हमर गांव फेर पानी बादर ह दिखत हे। तो मिर्चा ला अंदर करत हे श्रेया ह, माँ गांव गे हे तेकर सेती जल्दी जल्दी ये करत संगवारी हो। अउ मौसम ला आप मन ला दिखावत हंव मैं ह। आज जंग बादर आ हे अउ दिखत भी हे। पूरा सब कोती हवा उवा सब चालू हो जाही तइसे लगत हे। हमर झंडा लहरावत हे जय श्री राम के, भगवा के। ये तो पूरा हमर छत के हरा संगवारी हो। संगवारी हो, हमन रील शूट करत रहे, शूट करत नहीं दीजिए, हवा पानी हा, इतना हवा पानी आवत हे, मैं का बताऊं। यहाँ देख तो पूरा छत उड़ गए। पापा कहे निकाल। ओ संगवारी हो, मन लाल लाल लगान त अजीब दिखत चेहरा हा। मिटाए लागी हव। तो संगवारी हो, देख सकत हव, एती पानी गिरत हे अउ एती घाम तको निकल चुके हेवय। ए देख सकत हव, एमा पूरा देख ना, एकदम पता चलत पानी मन हा आईफोन में। ऐसे अपन आँख से पता नहीं चले, नहीं दिखे, मतलब धूप निकल, बाप रे, अउ धूप निकलत वहा दे। सकत हव संगवारी हो, मैं ह सोचते रहे हव कि निकलही, धूप निकले हे, अउ ये दे, वाव, कितना अच्छा इंद्रधनुष निकले हेवय। अभी लाइव में बतावत रहे इंद्रधनुष निकलही ऐसे करके, अउ इंद्रधनुष निकले हे, देख सकत हव, दो दो ठो, वो भी दो दो ठो संगवारी हो, ओती एक ठो, ओ दे दो ठो। ये नया वाला अभी निकले, वो निकलही लगत हे, एकदम सुंदर, पता है, एकदम जबरदस्त रेनबो निकले हे इंद्रधनुष। इतना सुंदर दिखत हे। तो देख सकत हो संगवारी हो, इंद्रधनुष कितना सुंदर लगत हे दे। अब एती बर पानी गिरत हे, अब एती बर धूप निकले हे, चर चर ले, तभे निकले हे इंद्रधनुष। अउ दो दो ठो इंद्रधनुष हे दे, एकदम रिंग जैसे लगत हे। अरे, इतना फास्ट फास्ट एकदम भजिया बने हवे कि मैं हा बता ही नहीं पाया। और जब एक कढ़ाई में गिस हे ना, तब मैं हा एदे मोबाइल ला उठाया हूँ। एकदम 5 मिनट में सब चीज कट के बनत हवे भजिया, काबर कि फिर टाइम हो जाही ना, फिर खाना नहीं खिलावे करके, है ना? बोलिए सरकार। भजिया खाओ तो मन आ जाओ संगवारी हो, हमन टेस्टी बनाथन, देखा ना मन ला। ए रे टेस्टी भजिया तो। अब एती एक बैच बाचे हे। और मैं जल्दी से संगवारी हो, चटनी पीसूं देसी टमाटर के, दिखावत हूँ मतलब देसी टमाटर। चिरपोटी, बड़े बड़े चिरपोटी हो गए, लेकिन ये दे, येकर चटनी पीसूं मैं फटाक से। तो चलो संगवारी हो, जल्दी से पीस लेता हूँ, ओकर बाद आप मन से मिलता हूँ। और कौन कौन ला लालच आही, तेला कमेंट करके जरूर से बताओ, ठीक है? तो संगवारी हो, बन चुके हैं ये दे, ये तो उही में से खाई हो, का है अलग अलग प्लेट। तो संगवारी हो, आज रील बनावत रहे हन मस्त से, तहान फिर से पानी आंधी तूफान आ गए, ओकर बाद नहीं बना पाए। तो आप मन ला दिखावत हूँ एक रील के पीछे कितना सारा मेहनत है और कितना सारा कबाड़ हो जाथे संगवारी हो, दिखावत हूँ आप मन ला। तो ये रहे संगवारी हो कबाड़, देख सकत हो एक ठन रील के पीछे ये वाला साड़ी ला पहिन के देखे हव, तेकर बाद ये फिसलत रहिस, नहीं बनिस हे, तहान नहीं पहने। ओकर बाद कुछ हैवी टाइप से पहिना ऐसे करके, तहान ये वाला पहिने हव, ये ठीक है। ओकर बाद हो गए आंधी तूफान संगवारी हो, थोड़ा से बस हमन ह रील शूट करे रहे और मैं सोचे हूँ कि दोपहर के नहीं सूता, कुछ न कुछ तो मोला करना है, तभी बन पाही, नहीं तो मोर करा ना संगवारी हो सुबह कन, मतलब कि सुबह कन तो कर ही नहीं सकत ना इतने सब चीज़ ला शूट वूट। ओकर बाद जब दोपहर के टाइम रहिथे ना तो मैं सूत जावत रहे हूँ, त फिर शाम को उठा तो शाम हो जाए, तो टहल लव थोड़ा सा ऊपर में, ओकर बाद खाना बनाए के टाइम हो जाए, त फिर नहीं बन पावत रही संगवारी हो। तो मैं आज सोचे हूँ कि मैं ह अइसने करत रहिहूँ, त मोर करा टाइम नहीं बाची, मैं सुतत जाहूँ दोपहर के, तो मोर करा टाइम ही नहीं बाची, तो मोला कुछ करना है, बढ़ना है आगे, तो कुछ ना कुछ चीज़ ला तो त्यागे लागही, ऐसे करके। तो फिर मैं ह अब के दोपहर के सोना ला त्यागत हव संगवारी हो। जब जब मोर कर काम रही ना, तब तक मैं सोबे नहीं करव, जब नहीं रही ना, तब बस सोहूँ। अउ मैं अब आदत नहीं बनावा सुते वाला ला। अउ खैर, एकर सेती सोवां कि मोर करा पहिली कुछ काम ही नहीं रहिस ना, दोपहर के कुछ काम नहीं रहिस, खाली रहा त सुत जावत रहे हूँ। लेकिन अब संगवारी हो, मोला आप मन के लिए कंटेंट लाना है, कुछ नया नया वीडियो लाना है, तो फिर मैं सोहूँ ना, फिर नहीं बन पावे। आप मन ह भी बोर हो जाहू वही वही चीज़ ला देख के। तो मैं ह ना अब ना नहीं सोवा, मैं ह आप मन के लिए सब चीज़ करहूँ संगवारी हो। अउ आज मैं ह ना मेकअप लुक शूट करे रहितेंव, लेकिन फिर हमन होली वाला रील ला कर डरेन शूट, तहन ओला नहीं कर पाया, लेकिन मैं जल्दी से करके लाहूँ, प्रॉमिस है, वादा करत हूँ, ठीक है। अउ एती मेकअप सामान भी पड़े हे, एहू ल जमाए लगही, ओहू ल जमाए लगही, अउ रूम के थोड़ा हालत ला सुधारे लगही संगवारी हो। तो अभी शाम हो चुके हे, अउ ना मैं ह भजिया बनाए हवा, मन कुछ कुछ खाए के मन लागत हे, जैसे कि इसका 5 मिनट वाला भजिया, थोकन भजिया बनाए रहे हो। अउ आज चिकन खाए के अब्बड़ मन लागत हे, जेन प्याज वाला रहिथे ना, जैसे प्याज के साथ में चिकन ला भूंजथे वो वाला, तो संगवारी ओला बनाहूँ। तो अभी दिया जला के टाइम हो गया, तो दिया जला लेता हूँ, फोन आगे काकर। तो चलो ब्लॉग में बने रहो, जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो कर ला, और वीडियो ला शेयर जरूर करो, ठीक है। अरे हो, एती चिकन बनाए बर आ चुके हबन दोनों कोई, और ये आज हेल्प करहूँ कहाथे, काबर कि ये वाला रेसिपी ला दोनों कोई नहीं जानन। कैसे? दोनों कोई, मैं जानत हूँ भैया। मोबाइल में देखे तो संगवारी हो, एकर ओतना अच्छा हमन ला रेसिपी पता नहीं है, मोबाइल से बस देखे हन। तो फिर आप मन ह बताहू कि कैसे बनाथे एला, अउ ठीक है। तो चलो, ए जगह कराही में हो गए है तेल गरम, अब हाथ मोबाइल ले देख देख के बनावा। चलो बना लेथों संगवारी, ओकर बाद मिलथन। तो संगवारी हो, एमा तेज पत्ता अउ डारे हन जीरा, फिर डारे हबन प्याज ला, जेन प्याज रिहिस तेन ला, अउ थोड़ा भुंजे प्याज है ना, ओकर बाद मुर्गा ला डाले हन, ये देख सकत हो। अब एला हमन हिसाब से बना के देखत हन, बनथे कि नहीं ढंग से, बताबो आप मन ला कमेंट के तो वीडियो में जरूर से। कैसे बोल? हाँ। अच्छा लागी कि नहीं लगत तोला? मोला तो अच्छा लागे, लेकिन प्याज थोड़ा होना रहिस। अउ होना रहिस हे? हाँ, देख ना कैसे हो अच्छा है। तो एकर साथ में भुंजाही ना, चिकन के साथ में। भुंजाना ना, चिकन थोड़ा ज्यादा नहीं भुंजाना। चल देखथन भुंजाथे कि नहीं। आन मन है ना, अब्बड़ एन जरोवत ले, चिकन ले नहीं भुंजा, पता है, चिकन ला। तेकर नाम से ये सब घर के अलग-अलग बनथे। ये दे, अब हो गए, अब एमा डालबो हमन हा अदरक लहसुन ला, जेला मैं हा ग्रेट करे हवा, ठीक है, पेस्ट नहीं बनाया, काबर कि थोड़ा सा नहीं बचथे तेकर नाम से। अब एला डाल के भून लेथन। ये दे, अब तो हो गए, बोलत रहे हर नहीं हो जे प्याज हर। हाँ। अउ ओमा जरतिस नहीं, ले बता। दिमाग लगाना है ना, दिमाग। 2 मिनट एला हे करबो, ओकर बाद एमा मसाला डाल। यो एकदम जबरदस्त तो दिखत हेवय चिकन ह, देख सकत हव। तो संगवारी हो, एमा ना अदरक लहसुन ला डाले के बाद थोड़ा से 5 मिनट अउ भूंजे हन। ओकर बाद एमा डाले हन टमाटर, धनिया, मिर्ची, हरा धनिया ना, मिर्ची, तीनों के पेस्ट ला डाले हवन। ओकर बाद तेल के उफलावत ले, जब तेल उफला जाही ना एदे, तब तक भूंजत हे ने दे। ओकर बाद एमा पानी ला डाल देबो अउ एकदम इजी लागत संगवारी, एकदम जल्दी से बन गे, अइसन लागत हे चिकन ह, नहीं तो खोए में ही बहुत टाइम लाग जाथे। तो बताहूँ मैं अच्छा लागत कि नहीं। अउ एला सही तरीका का है संगवारी हो एकर बनाए के, येला मोला जरूर से कमेंट में बता दो, ठीक है। तो चलो, एकदम अच्छा लागत, सुगंध एकदम अच्छा लागत, मतलब भूंजत भूंजत एकदम सुगंध आ गे रहिस हे। अउ हाँ, एमा मसाला वसाला भी डाले रहे संगवारी हो, टमाटर मन डाले से पहली ना हल्दी, मिर्ची, धनिया अउ नमक अउ ना ये एवरेस्ट मसाला, चिकन मसाला ला डाले हवा, ओकर बाद टमाटर वाला प्यूरी ला डाले हवा। तो एकदम जबरदस्त दिखत हे, देख सकत हव, मजा आ गे संगवारी हो। ये दे, अब एमा पानी डालबो तो एकर बाद एला अच्छा से डबका देबो। देख ना। हाँ, पानी डाले से हो गया। हो गए ना, हो गए। डाल पानी। तो संगवारी हो, आप मन ह पूछत हो कि, तो संगवारी हो, आप मन सोचत हो कि आपके पति देव कैसे किचन में हेल्प करत हे करके, तो ओ ह इसने करत हेवय। अभी माँ अउ पापा ह ना बाहर गे दसगात्रा में, तो दसगात्रा एक ठो छोटे से बच्चा के हरे संगवारी हो, मतलब कि ना 10वीं पढ़त रहिस हे, अउ वो ह ना फांसी लगा लिस, मतलब कि पेपर अच्छा नहीं बने इसे करके। लेकिन वैसने हरकत कभी नहीं करना चाहिए, जबकि सरकार ह तो अउ पास होए बर तरह तरह के मतलब कि नियम निकाल दे हे, पास तो आसानी से हो जाथे आज के डेट में। तो वैसने कभी नहीं करना चाहिए, अपन जान ला कभी नहीं गंवाना चाहिए संगवारी हो। आप मन कोई कभी वैसने गलती मत करू, काबर के माँ बाप मन ह एकदम नानचुक रहिथे लइका ना, तो एकदम एमा मत चिपावा, ओमा मत लागा, ऐसे करके हर एक ओकर शरीर ला बचावत आथे। अउ जब लइका ह ना थोड़ा समझदार असन हो जाथे ना, तो अपने आप ला ही गंवा देथे। एकदम दुख लागथे संगवारी हो। इसने ही ना गाड़ी चलाथे इंसान मन भारी तेज तेज, तो वही देख देख के सोचथों, एमन कैसे पागल हेवय, जेन इतना फास्ट गाड़ी चलाथे। अपन नहीं तो अपन माँ बाप के तो कम से कम सोचना चाहिए कि ओमन पाल पोस के अतना बड़े करे हे, इसे करके। मैं देखथों संगवारी हो, सिया घर, सिया के मम्मी, ओकर दादी, सब कोई ओकर कतना देख रेख करत रहिथे, ओला एक कनी चोट मत आवय, ऐसे टाइप से सोचथे ओमन ह, एकदम ध्यान रखत रहिथे। तो वही चीज ले सोचथों, बड़े बाढ़ के इंसान ह ना, अपन आप ला एकदम खत्म कर देथे, अपन माँ बाप के बारे में बिल्कुल भी नहीं सोचय। ते का कहना चाहत हस ए बारे में? ठीक तो कहा। हैं? सही बोलत हे। हाँ। तो संगवारी हो, सब झन के ध्यान देना चाहिए, ठीक है। चलो, तो इतनी चिकन भी बन गए। बस। तो संगवारी हो, हमर मन के खाना पीना हो चुके हे, अउ मैं ह अभी कमेंट पढ़हूँ आप मन के, अउ इतना एकदम अच्छा लगिस हे संगवारी हो चिकन ह, सही में एकदम हट के लगिस हे। बहुत दिन बाद वैसने खाए हँव, वैसे लगिस हे चिकन ह। अउ मोला पूरा पूरा रेसिपी बता दुहू, मोला जैसे रिहिस वैसने बनाए हँव। अउ मैं ह आप मन जैसे बताहू ना, ओकर बाद मैं ह रेसिपी दुहूँ संगवारी हो। कैसना ना कैसना बनही कि एकदम परफेक्ट नहीं बताए हँव, लेकिन अच्छा बनिस हे। मैं अगले बार आप मन ला रेसिपी देहूँ। पति देव ला पूछथन, बता कैसे बनिस हे? दवाई खाथे, गोड़ लागे नहीं कर। चल बता। एकदम टेस्टी, एकदम अलग हट के, जबरदस्त लागे, वैसने बनाना है अब हर अंदर। एकदम जल्दी बनिस तेला नहीं बता। बहुत जल्दी बनिस हे और एक नंबर भी बने हे। हाँ। एकदम टेस्टी। हाँ। अलग हट के। अउ भूंजत भूंजत ही एकदम सुगंध आवे मस्त ओकर। हाँ, खुशबू भी तगड़ा। हाँ, ओमा ना ज्यादा मेहनत नहीं है संगवारी हो, एकदम खड़े रही खोवत खोवत ऐसे टाइप से नहीं है, और एकदम फास्ट भी बनिस हेवे। तो चलो आप मन के प्यारा प्यारा से कमेंट ला पढ़ देथंव। चलो संगवारी हो, कमेंट के सिलसिला ला शुरू करथन, और पति देव भी आ चुके हैं, वो कुछ कुछ जवाब दे, ठीक है। एके एडिट कहात नाइस दीदी, धन्यवाद भाई। आस्था कुजूर कहात जरूर दिखाना दी, मेकअप के बारे में बोलत हे, जरूर दिखाहूँ बहनी। और साक्षी वर्मा कहात हे ऑल डिटेल्स चाहिए, जरूर सब डिटेल्स देहूँ यहाँ। रानू मनु सीजी व्लॉग का दीदी मुझे भी लाइव में लेना ना, तो ये बहनी ला अपन आप सपोर्ट करो संगवारी हो। एकरो चैनल है रानू मनु सीजी व्लॉग्स करके, अपन जल्दी से जाके देख लू एकर चैनल ला, ठीक है। हे निखिल कुमार वर्मा, तोरे जलवा हे बिना माचिस के आगी लगा दिएच। तो संगवारी हो, जेन में मैं बोले रहे हूँ कि लाइव में बोले रहे हूँ कि आईफोन ले हूँ त जल गे सब कोई है ऐसे करके, तो फिर ओला लिखे हवय, तो मोर पति देव के राहत ले मोला कोई टेंशन नहीं है। अउ मैं हा, अगर मोर पति देव मोर साथ है ना, त मैं बिना माचिस के का, मैं बिना काहे कुछ आगी लगा दा। तो आदमी जलथे का और बराबरी करे ना, लेहू मन ले ले। हाँ। पैसा कमा के। हाँ। काम कर ले, पैसा कमा ले। हाँ, जेन मन ऐसे सोच लेथे इंसान मन कि ये मन फ्री फंड में लेके ऐश करत हे, ऐसे वाला नहीं। मेहनत, खून पसीना एक करके सब चीज ला हमन करत 6 महीना पैसा बचा, तान ले ले। ले ले, हाँ। ऐसे त नहीं कि हमन एकदम निठल्ली निठल्ला घूमत हन अउ पैसा घर के हरे अउ ऐश करत हन, ऐसे वाली बात नहीं है हमर मन के। खुद के दम में लिया। खुद के दम में लेवत हवन, खुद के दम में सब चीज करत हन, तभी इंसान ला जलन लगथे, पता है। खुद के दम में जेन करथे ना, ओकरे बर अउ इंसान ह जलथे। त जलाओ, जेन ला जलना, जलाओ, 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 जल के मर जाओ, ओही में भुंजा जाओ। त काय करबे, अपने आप जला त जलही, तेन भुंजाबे करही, वइसने है ना। जबकि जलना नहीं चाहिए, अउ मुकाबला करना चाहिए, जबकि आगे बढ़े के कोशिश करना चाहिए, वइसने कभी नहीं करना चाहिए। लक्ष्मी वर्मा का बिल्कुल होगा, भोले बाबा आपके साथ है, धन्यवाद। जेन 10,000 सब्सक्राइबर बोले रहे, तेन हरे संगवारी हो, अउ 1300 बस बाचे हे, मजा आ जाही। 1300, 1200, 1200, अभी 1200, ठीक है। पूजा वर्मा कहाथे पूर्णिमा साहू है क्या डियर? पता नहीं दीदी। लक्ष्मी वर्मा का 10,000 सब्सक्राइबर होगा तो कहाँ ले जाओगे घुमाने, उसको बताना। कहाँ ले? अभी नहीं बोला हमने बात में। ओके, ठीक है संगवारी हो, देखथन बाद में, हाँ। पूर्णिमा सीजी व्लॉग कहाथे, नाइस प्रैंक करे हव ज्योति ह श्रेया, मैं देखे हव। हव, एकदम दर्दनाक प्रैंक रहिस हे, मोला खुद आइडिया नहीं रहिस हे। एके एडिट कहाथे, 10,000 सब्सक्राइबर जल्दी जल्दी करो, और जल्दी जल्दी करो संगवारी हो। पी से कोई सब्सक्राइबर है जेन ह न्यू सब्सक्राइबर दीदी कहाथे, तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी। सीजी व्लॉग रूपा कहाथे, राधे राधे दीदी, अभी तो मौसम खराब है, हमर गांव में पानी गिरत हे दीदी, आप मन डहान गिरत हे कि नहीं? गिरत बहिनी, 2 दिन हो गे। तामेश्वर साहू कहाथे, मोला तोर व्लॉग अच्छा लागथे, काबर कि तेहा रिप्लाई करथस, इग्नोर नई करस। मेहा कमेंट भले नइ करों, लेकिन व्लॉग रोज देखथों बहनी। तो बहुत बहुत धन्यवाद बहनी कि इतना अच्छा शब्द बोले हस मोर लिए। और मैं सच में ककरो कमेंट ला इग्नोर नइ करों, मैं हा जवाब देथों और मोला अच्छा भी लगथे जवाब देना। और मैं हा एकर सेती फट से रिप्लाई नइ कर पाओं, तान कमेंट में छूट जाही, इसे करके ना मैं हा ना रिप्लाई नइ करों ओकरे नाम से। बाकी अब मैं हा रोज रोज पढ़हूँ ना, तो रोज रोज आप मन ला कमेंट के जवाब मिल जाही, ठीक है। दीपिका वर्मा कहाथे, रायपुर आओगे तो बताना दीदी, मेरे घर आना, मोवा ओवरब्रिज के नीचे है। तो जरूर बहनी, जरूर जरूर, मैं हा 16, 17, 18 को रायपुर में ही रइहूँ। पूर्णिमा सीजी व्लॉग कहाथे, नाइस व्लॉग सिस्टर, मस्त है ना, एक गांव के हो। हव बहनी, सच में। अउ संगवारी हो, जेन मन चैनल ला नहीं देखे हो, तेन जाके देख सकथो पूर्णिमा सीजी व्लॉग के, ठीक है, मोर दोस्त हरे। योगिता चंद्रवंशी कहाथे, पहली बार सुने अउ देखत हों, तीन पीढ़ी के तीनों बहू एक ही गांव के, मस्त लागिस आज के वीडियो। तो बहुत बहुत धन्यवाद। तो सही में संगवारी रिकॉर्ड तोड़ हरे लगत हे, एक के गांव में, मतलब कि दूर दूर तक कोई नहीं सुने लगथे ये सब चीज़ ला। लता ठाकुर कहाथे, वेरी वेरी नाइस, धन्यवाद। बहुत दिन बाद आप मन ह कमेंट करे हो, रोज रोज करे कर मजा आथे, ठीक है। व्लॉगर साहू अनुराग कहाथे, very good, nice, thank you so much. अउ साक्षी वर्मा मस्त लागिस कहाथे, धन्यवाद। गीतू वर्मा भी कमेंट करे, धन्यवाद। ज्योति सीजी व्लॉग कहाथे, फुल रिकॉर्ड तोड़, धन्यवाद दीदी। एकरा चैनल ला आप मन जाके देख सकत हो, ठीक है। ओकर बाद दीपिका वर्मा कहाथे, सुंदर लग रही हो दीदी, धन्यवाद दीपिका बहिनी। तामेश्वर साहू कहाथे, मेहा भी भूजत हों प्याज लहसुन के पेस्ट ला, डालही अच्छा लगथे। समझ नहीं आइस हे, लेकिन कोई बात नहीं। बहुत बहुत धन्यवाद सब झन ला इतना अच्छा कमेंट करे बर। कैसे बता तो, तोला अच्छा लगथे कि नहीं कमेंट करथे ता? अच्छा लगथे। सच में? संगवारी हो, कुछ कुछ कमेंट के जवाब ना इही दे देथे, पता है, तेकर नाम से ना मैं ना, मतलब कि कमेंट ला स्क्रीनशॉट नहीं ले पावंव, वो दिक्कत हो जाथे, है ना? अउ चलो ठीक है संगवारी हो, जेकर कमेंट छूट गए होही तेकर लिए माफ़ी। अगले वीडियो में आप मन जरूर से कमेंट करहू अउ मैं जवाब देहूँ। अउ संगवारी हो, आज के लाइव में एक झन सुनीता बहिनी करके रहिस हे, वो मोला मस्त एडवाइस दिस हे अउ मोर बारे में मस्त मस्त लिखे रहिस हे। मैं ह ना आप मन ला ओकर कमेंट ला शेयर कर दूँ, ठीक है। अउ आज के कमेंट ओकर ये रहिस हे कि आप ना रोज एक एक ठो कमेंट ला पढ़े करो ऐसे करके। तो शायद नया आए होही तेकर नाम से ओला मालूम नहीं है, लेकिन मैं आप पढ़थव संगवारी हो, आप मन ह तो जानत हव। तो वो अच्छा बताइस हे, मस्त बड़े बहिनी के जैसे बताइस हे, तो मोला बहुत अच्छा लगिस हे। तो चलो संगवारी, जगह समाप्त करत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय। लाइव वीडियो में जय भारती कश्यप सीजी व्लॉग कमेंट करे रहिस संगवारी, बहुत अच्छा लागिस हे कमेंट ला, तेकर नाम से स्क्रीनशॉट ले रहे हव। अतका कन चैनल हे, लेकिन इही चैनल म मोर हाथ जाथे कहाथे, तो मोर लिए बहुत बड़ी बात हेवय कि अइसने बोलिस, तेकर लिए तो बहुत बहुत धन्यवाद जय भारती बहिनी। और सुनीता, मैंने बहुत सारे सीजी व्लॉगर का वीडियो देखा है, बट तुम बिंदास बातें करती हो, सो वो मुझे बहुत अच्छा लगता है, इसलिए मैं सजेस्ट की। मैं भी सीजी कोरबा से हूँ। तो बहुत बहुत धन्यवाद सुनीता दीदी कि इतना अच्छा मोला सजेशन दे बर। और मैं बिंदास बात करथव तेन ह आप ला बहुत पसंद आथे, लेकिन कई झन ला ना एकदम ना अच्छा नहीं लागे, लेकिन ओकर मन के तो कोई दिक्कत नहीं है, जेन मन ला अच्छा लागत है ओकर मन ले बहुत अच्छा है। तो चलो मस्त बोलथव संगवारी हो आप मन ह। तो चलो इस जगह समाप्त करत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।